हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की पार्वती 88,000 वर्ष ले उपासना धारण करे हे, काला खा के? बेल पान ला, बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल एक दिन उपास रबो नी, तब व्यवस्था करवाथन। काली उपास रहना हे त आज कहीं केरा लानबे गा। काली उपास, त उपास त केरा से का मतलब हे तोला, समय? कइसे? दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो। कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, एकर सन काल लागत हस रे, उपास धास हे तेकर सन। त उपास समा जाथे, धास का हे कथों मैं? वो तो धासे हे सरी सेव केरा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे गा सेव केरा में। हम तो जीवन भर केरा खा के रहि जाबो, हे नी? ये बात हे दादा। त आजकल हमन खवई में ज्यादा ध्यान देथन, अइसन नहीं। अउ लांघन ल उपास नहीं कहा, यहू समझ जाओ। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे। कइसे? अभी सब भोजन पाके बइठे हन अउ कथा श्रवण करत हन, सब ल उपास के पुण्य मिलही। काबर? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हे। आप मन कथा श्रवण करत हो, लांघन ल उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त जे मन लीडिंग लाड़ंग हे, ते मन तप नी तपत हे, उपासना रही। अई मैं हर साल नवरात्रि रत हव, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख ही परेशान करबे परिवार ला। कइसे हो गे? कथे, चक्कर खा गिर गे बहिनी, उपास हे मोर बेटी। वो काबर मरत हे, तप नी तपत हे। भाई, शरीरे साथ नी दिही तिहाँ। वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती ते चक्कर हो, बाटल चढ़ा ले कहिके? कइसे? अरे भोजन पा ले तब बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। त आजकल हमन ह जतका हे नी शक्ति नहीं ततका भक्ति करथन, अइसन नहीं। वो नहीं कहाथे मोर सेती लांघन रहि जा कहे। अब मैं साधारण बात बतात हूँ आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जथे, तुमन खाथो वो? मुड़ी ला डोलाव पथरा हो। लइका मन बिना खाए सूत जाही त तुमन खाथो का? नी खाए। ये ले खा ले निया, कथा मन लइका नी खाए बहिनी, इसने सूत गे ते। हमला खवासी नी आव, दार भात ला दे, हम राखे रबो पलंग खाल्हे, हमर लइका उठी त खवाबो। ये ममतामयी माता हे। वो जब तक लइका ल नी खवाही, तब तक वो भोजन नी पाए। कइसे? अउ कई झन मन भैंस मया खोथे। हे नी? अउ सूत के का, सुतन दे दोखा ल लान हमन बोजबोन कही। कोनो मरे सरे हमर खाए से मतलब। उसने भैंस मया के कथे, उसने हमर गांव डहार कहाथे वो। तुमन ला नी कहा, तुमन गुर्री गुर्री मत देखो। हे नी? कई झन मन भैंस मया के, भैंस उसने करथे, उते पर्रू जमने हे, अउ भैंस ला डील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौ माता, वो लइका ल छोड़ के जाए बर, बरदी म जाए बर ओला अखरथे, हे नी? हाँ, जब तक वो लइका ल दूध नी पियही, तब तक वो गौ माता, हे नी? ओकर आत्मा शांति नी मिले, त ममतामयी माता बनो, तग, हे नी? अच्छा चीज के अनुसरण करो, हे नी? जेमे मर्यादा बने रहा हे, हे नी? 9 महीना तोल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा खवाई पियई, पढ़ा पुढ़ा दीस, जे सज्ञान बना दीस, तेकर ते बात ल नी मान के एक दिन बर अइस तेकरे सन ते, हे नी? जीवन ल बर्बाद कर ले, ये कहाँ के बात हे बताओ? कइसे? राम जैसे पुत्र बनो। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। उद्देश्य शादी हो का रिहिस राम जी अउ सीता जी, लेकिन ओला बनवास दे दिस दशरथ। हाँ बेटा, तोल 14 बरस बनवास। हाँ पिताजी, सीता ल घलोक कहि दी। हाँ, सीता घलोक कथे, पति जिहाँ हे तिहाँ मैं जहूँ। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने बहू मिलना दुर्लभ हे, राम असन बेटा मिलना दुर्लभ हे। नहीं तो तुमन करके अजमा के देखू। अच्छा बेटा बहू शादी हो का हे, अब बिहनिया कहि दे, तुमन बियारा डहर रहू रे, इहाँ झन रहू। वो मीटिंग सकेल डारही। देख न गा, आजेच बहुरिया लाने हो, मोला ददा अलग करत हे कहे। अउ वो अलग करत हे, सोच भाई बांटा दे दे भाई कहे। चाहती ते बांटा मांग सकतीस नहीं राम जी, लेकिन नहीं। हाँ, पिता ह देवता तुल्य हे, जे मोला अतका बड़ बढ़ा बुढ़ा दीस, जन्मदाता, हे नी, माता पिता हे, उकर आज्ञा के पालन नहीं करहूँ, दुनिया में मोर नाम कइसे होही? ए, त पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांद में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। कांवर में बइठार के चारों धाम घुमा दीस। अब आजकल के बेटा मन, चल ना बेटा बाजार लेग दे रे, साइकिल पंचर हे वो, मैं नी लेगत रहूं कहीं। अउ ओकर बाई ल कहन दे, चल ना जी वहां से, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए, हे नी? त गा, बाई आथे तहन दई ल भुला जाथे आजकल के टूरा मन। तुमन ला नी कहा, हाँ, दूसरा मन ला कहा, ये मन हमर डहर ला, ये बाबा हमर डहर लहुटत हे अब। कइसे? बाई आथे तहन दई भुला जाथे आजकल। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के पूड़ी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन, जेमन दई ददा के सेवा नइ करे, तिमन वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर जा। जे जनम दे ते माता वो डोंगरगढ़ ले कम हे का? बमलेश्वरी ले? कइसे? वो पथरा के देवी आशीर्वाद दिही? नी बोलिस। बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शंकर, हाँ, चंदन सुरुज, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एकरे सेती शिव जी दिन अउ रात राम के नाम जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। शिव जी माला जाप में बइठ गे कहाँ? कैलाश पर्वत में। तब लगे भोलेनाथ महाराज, हाँ, भगवान के चरण कमल में विनायक ज्वेलर्स खरहोरा वाला भैया के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर। शिव जी समाधि में लीन हे, देवता मन ला भगवान अमृत पिया दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका देवता हे तेला भगवान अमृत पिया दिस, अमर बना दिस। अब अमर बना दिस त भगवान के भजन ला नइ करतिन वो, त भजन ला भुला गे अउ जम्मो देवता मई लोगन के नाचा देखे में झपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे, हे नी? ते नाचा करवा ना, ऑर्केस्ट्रा करवा, तोर गांव के मन झगरा नइ करही, ते दूसरा गांव के मन पी खा के झगरा करही। कोनो चीज मिले त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे वो। कइसे हो गे? कते डहर ले आए हजारहा मारत। वो तो गलत जगह ला हे ना, वो प्रभाव पड़बे करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज तक सुने हस कथा ल सुन के गे ते अपन घर वाली मारे हे कहिके? कहाँ गे रहे वो? कथे, ये दे प्रसाद, कथा सुने ल गे रहे। कइसे? इहाँ आबे नहीं त अमृत प्रसाद मिलही, नाचा देखे ल जाबे नहीं त तोला प्रसाद मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसाद प्रसाद में अंतर हे दादा। कइसे? कते डहर ले आए, मारत हे बहिनी, वो तो नाचा देख के आए, वो नाचा के उही प्रसाद हे, मारपीट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम कथा में आबे, सत्संग में आबे नहीं तो भगवान के अमृत प्रसाद मिलथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो सत्संग के महत्व हे, तब अतका बड़ा आयोजन होय हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुंदर। शंकर जी महाराज समाधि में लीन होगे, देवता मन ल भगवान अमृत पिया दिस। अब अमृत पियाइस त देवता मन भजन कीर्तन थोरे करत हे, नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू, ये ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे हे दादा। ना, एक झन मोंजरा दिस त दूसरा डांसर आ गे, तिही छम मोंजरा पाबे, हमन नी नाचबो कहिके, वो गप गप ले तोप डारिस ओ, अइसे। दूसरा डांसर हे वो, सुकुरदुम हो जात हस। दूसरा डांसर आ गे, वो अइसे मुंह ढांके हे, वो शुरू करत हे दादा। घूंघट, सब नाचा देखे में समय बिता दिन, अउ वो राक्षस रहत हे तपस्या में लीन होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जब देवता मन अमृत पिए रहय अउ भगवान के भजन नी करिन गा, तारकासुर आक्रमण कर दिस, जतका देवता रहय तेला जजा पिटाई पिटिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन निष्कासित होगे, अब इंद्र गद्दी में बइठ गे कोन? वो राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहने के मतलब का हे? अरे पद के गरिमा राखो, देवता बने हो कम से कम देवता सन तो करम करो। कइसे? अमृत ल भगवान तोला पिया दिस, अमर बना दिस, तब भजन कीर्तन ल भुला जाबे तब तोला पद ल थोरे दे दे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पद से निष्कासित होगे, गद्दी में बइठ गे देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? एकर नाव तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ। जनक यादव 100 रुपया, सेवाराम वर्मा 50 रुपया खरहोरा से, शिव नारायण बाबा के ओर से, हाँ, 151 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गद्दी म बइठ गे राक्षस, जम्मो देवता, कोन यार, एकर नाम का नाम हे? कथे, एकर नाम तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए हे। तब चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई पेट में आही कही, दईच के पेट में आथे का? धुन खरोरा म ददा के पेट में आय, ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। अउ सृजन के काम ब्रह्मा के। हव, अब हमीच मन ला थोरे जी, हमन ले जादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या? कथे, जावन जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, 6 महीना में भोरहा मत रह। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। बॉयलर कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, एक बेवट में 40 ठन, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कत। वो सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कही। उहां एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत हे, 150-150 टूरी टूरा कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, अउ लोग लइका बनात तीकर सब देवता पहुंचिन गा। त्राहि माम प्रभु, कथे आव आव सब देवता कइसे आत? का बतान, वो तो मारत हे गा। कथे कोन हा? ते वरदान दे हे ते हा। तारकासुर हे जी? कथे हव। ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। वो तो वरदान मांगे हे भइया। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। सब देवता मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी तो ओकर मइके में जाके मर गे, का भइया कहात देवता मन। जे जादा दई घर, दई घर कथे नहीं, ते मरथे। तुमन ला कहाथे, मन तो अपन दईच घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हो। सती असन ह मर गे त हमर तुंहर का ठिकाना हे? कइसे? जे जादा दई घर के गर्व करथे नहीं, वो नारी के जीवन बिगड़ जाथे। कई झन माता मन के आदत आथे, हर बात में अपन दईच घर के बड़ई। हमर माँ, हमर माँ, बोलेरो ले हे ते हमर दई घर। या, तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे बबा। हे नी, ते कन्यादान कर दिस माता पिता त बोझा उतर गे, जम्मो जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। कइसे? त आजकल हर बात में अउ दईच घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधा। अब तोला इहां बन मजाच नहीं हे, तोर दई घर रबे, अब तलाक होथे, अउ का हे? त गा, ये दे 6-7 महीना हो, हम पेपर में पढ़ेन, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, अउ कोर्ट मैरिज होइस, हफ्ता बीता नी पाइन, हाँ, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता है शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखही।" एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कते राखही वो बसौना ल। कइसे? हे नी, इहां त हर चीज में फैशन के जमाना हो गे हे आजकल। हव, नहाबे तो सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हस सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। अब एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कोनो राखही? कइसे? अब माता मन ल श्रृंगार पसंद हे। ज्यादातर लक्ष्मी के स्वरूप आओ ना आप मन। अब माता मन श्रृंगार करो, चाहे गरीब घर के हो, चाहे अमीर घर के हो, अरे मांग भर तो सेंदूर मिलबे करही का, वहां भर चूरी त मिलबे करही का। कइसे? मर्यादा में जीवन व्यतीत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कतको, हाँ, ले देथे कपड़ा लत्ता, लेकिन वो पति के आस राखे रथे। कइसे? कतको दूसरा कपड़ा ले दिही, गहना गुट्ठा ले दिही, तब ले ओकर बर वो कीमत के नहीं हे। त काय कीमत के हे? वो पति नान हिते। हाँ, अब पति मन बिल्कुल कुछ न कुछ ओकर बर उपहार लेके, तब ओकर आत्मा शांत रथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पैसा चला दे देबे, ते ले लेना वो कबे, तब उसन नी बने। वो तो कतको ले ली, लेकिन ते ले हस का तोर पसंद से? अउ तोर पसंद से लेबे तेला, ओला प्रिय रथे नारी मन। तब तो वो जिद करत रथे, गाना बने हे, मोर बर ले भगवान की जय। तो नारी बर पति जो लान दिस ना, हाँ, ओकर जीवन के सबले बड़े सुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे, अउ देवता कुछ भी दे देथे, ओला प्राण से प्रिय रथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती कतको गहना गुट्ठा हे, कतको साड़ी हे, तब ले वो पति लो जिद करही, काबर ओकर अधिकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ओला नाराज मानथन, कतको ले देबे तब ले तोर खंघेच रथे। अरे ओकर जीवन भर के ते पूर्ति करे बर कसम खाए हस। त तो गाना बने हे, सातो जनम, एके जनम में तोर कीरा परत हे, तमाशा गोठियात हस ते। कइसे? सात जनम के कसम खाए हे दादा। कइसे? तो ये सब चीज गरीबी स्थिति, अउ जइसे अपन स्थिति तइसे भई। हाँ, ते गरीब हस, वहाँ खेत खार ल बेच के मोर बर वहाँ नौलखा हार ले कबे त उसन नारी नहीं चाहिए। कइसे? वो तो बर्बाद करे ला हे फेर वो। बन जाए तोर स्थिति के हिसाब से, परिस्थिति तइसे तोर मांग करत हे, तेला पूरा कर सकथस, हे नी? अउ ते वहाँ अति करबे, तेला कोनो पूरा नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। राज साउंड एवं किराया भंडार खरोरा वाला कोर से 500 रुपये द्रव्य दान। कतका म लगे हे? कतका म लगे हे? 500 दे हे बिचारा ह गा, हे नी? अब जतका शक्ति ततका भक्ति जी, सबो ल थोरे दे दिही, हे नी? हाँ, शुभ ऑनलाइन सर्विसेज खरोरा नोबल देवांगन के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से।